प्रयाग क्वीन। जोरन जोरा गे हे, अभी आ रहिस हे बुआ मन ह, घर जाए बर तैयारी करत हे। का करबो, नवा नवा डिजाइन ले तोहन पहिना। या। तोर बहिनी ले ही, ओकर बहिनी ले। ले खा ले, प्लीज खा ले रे। संगवारी हो, बुआ मन आ रहिस हे, कुछ कार्यक्रम रहिस हे, बताए हों ना, त अभी बुआ मन ह घर जाथे, त हमन ओला बस स्टैंड छोड़े बर जाथन बुआ मन ला। तो एकरा बुआ मन ह बस बैठ के अभी जात हवे, त टाटा बाय बाय करे बर आए हवन। जल्दी आहू हो। यात्रा मंगलमय हो। फिर अभी साक्षी अउ मैं कहीं जात हन, कुछ इवेंट हे, तो आप मन ला चलो वहीं मिलथन, सगाई में जाथन हमन ह। काकर सगाई तेला जाके बताहूँ, चलो। कहाँ जाथन तेला वहाँ जाके बताहूँ, तो आप मन बने रहो वीडियो में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। त अभी मैं अउ साक्षी आए हन सगाई म, आप मन ला सगाई के एकदम भयंकर सुग्घर वाला वीडियो देखे ल मिलही। तो काकर सगाई हे, एला आगे बबली दीदी के। त अब वो काकर सगाई तेला आगे आप मन ला वीडियो मिलही, देखे ल मिलही। तो चलो आप मन ला माहौल दिखात हूँ अभी का होत तेला। ए पीहू हरे, अउ ए देखो तनु दीदी, अउ नानी मन ह हे, ओती साक्षी तैयार होथे। सगाई में ना दुल्हन के साथ साथ दुल्हन के बहनी मन ला भी तैयार होना रथे, तो एकरा मैं अभी लाइन लगात रहूँ तनु दीदी में। आगे साक्षी झपाही पहली, मैं जानत हूँ कर वो चाय बर पहली मुँह धो रथे दे। तो संगवारी हो, बाकी सब साइड में, पहली खाना पीना हो जाए, तो एकरा भजिया अउ चटनी के नाश्ता आगे। चलो पहली नाश्ता कर लेथन, तहन आप मन ला मिलथन, ठीक है। लाइन ह बंद हो गे संगवारी हो, तो का करबे, मोबाइल के टॉर्च ला जला के नाश्ता करत रहेन हमन ह। अउ चटनी ह जबरदस्त चुच्चू रहिस संगवारी हो। बराबर अबे ना, तब तक कहीं न कहीं खंगेच रथे, जब तक ना जाके पूजा स्थल में बैठ नहीं जाए। तो चलो, थोड़ा देर बाद सगाई चालू होने वाला है, तो आप लोग देखना, ठीक है, बने रहो अपन वीडियो में। वो जब खुला जगह बढ़िया। तो संगवारी हो, एकरा सगाई चालू हो चुके हे, दूल्हा भी आ चुके हे, दुल्हन भी आ चुके हे सगाई के लिए। तो सब कोई बैठ गए हे एकरा सगाई बर देखे बर। तो संगवारी हो, आजकल ना व्लॉग थोड़ा से कम डाल पाथों, काबर कि मोर एग्जाम आने वाला है, तेकर सेती व्लॉग कंटिन्यू नहीं कर पाथों। तो कोशिश करूँ कि कंटिन्यू व्लॉग डालों अब, ठीक है। तो तब तक आप मन मया दुलार बनाए रखू, ठीक है। साक्षी। एकर रखा हे चना अउ गुड़, जेला खाए म आथे बहुत स्वाद, अउ इही हरे सगाई के असली प्रसाद। ये देखो, हाथ फूल आगे हे, जब अंगूठी बनाही तब छीते बर। हस्ते अक्षत धृत्वा समर्पयामि। चाय जेमा रखथे ओला कहिथे प्याला, चाय जेमा रखथे ओला कहिथे प्याला। एकरा सब कोई खड़े हो गए, काबर कि अब पहनाही दुल्हिन दूल्हा एक दूसरे ला वरमाला। सगाई के बाद हमर एक झन अउ नवा जीजू बन जाही। सगाई के बाद एक झन अउ हमर नवा जीजू बन जाही। अब दोनों कोई एक दूसर ला अंगूठी पहिराही। सब कोई के कैमरा चालू हो गे हे, मैं हो गे हूँ थोड़ा से म्यूट। सबके कैमरा चालू हो गे हे, अउ मैं हो गे हूँ थोड़ा से म्यूट, काबर कि अब होही दूल्हा दुल्हन के फोटोशूट। ओ कहिथे ना, आगी लगे तुंहर फैशन म। त नवा जमाना के ना, नवा नवा नियम चालू हो गे हे। सगाई मन में केक काटथे, त अब दू परिवार हो गे हे अब एक, दू परिवार हो गे हे अब एक, त अब दुल्हिन दूल्हा काटही केक। चलो केक काटथन, केक के मजा लेथन। इतिहास गवाह हे, सगाई में आए हुए बुके हा दुल्हिन दूल्हा कम काम आथे, दूसरा मन के फोटो खिंचाए के ज्यादा काम आथे। एक नंबर हो जाए। अभी ना सगाई वगाई सब हो गे, तो शाम को बेरा हे, तो देखो, एकर तो जरूरी रहिथे फोटो शूट कराना, तो शाम को ना दे सेल्फी वेल्फी लेबो करके छत में आए हन, अउ एकरा सबको ये देखो सेल्फी वगैरह लेत हेबे। तो थोड़ा देर बाद हमन आए, अच्छा, हमन काकर सगाई में आए हन, तेला बताए बर भुला गेंव ना। हमन आए हन साक्षी के, ओकर बड़ी माँ के बेटी के सगाई में। तो दिखाए तो हँव आप मन ला सगाई। चलो, अब थोड़ा देर बाद खाना पीना खाबो, तहन घर जाबो। संगवारी हो, मोला ना यहाँ अपन सब्सक्राइबर भी मिलिस, मोर रिलेशन के घलो मिलिस, राजरानी दीदी के ननद लगथे ना, ननद। तो अभी सगाई में आए रहेन त मोला मिलिस हे दीदी ह। मोबाइल ला दे, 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 पूरा चोरो बोरो हो गे हे। ए, आप मन ला दुल्हन से मिलात हँव। हाँ, जल्दी आ। दुल्हन के फोटोशूट होही, ये हरे दुल्हन बबली। वीडियो। ठीक है। आओ ना, आओ, सब कोई आओ, सब कोई आओ। ये देखो, तो अभी फोटोशूट चलही। हाँ, सब कोई हाय कर दो ना तया। इन्हीं लोग का यूट्यूब चैनल चलाने वाली है। तो चाहिए कैमरा में आए के बहाना, लाइन से बैठ गए, अब हमन खाबो खाना। तो ओकर बाद ना खाना वाना खा के हमन हा चना गुड़ के प्रसाद झोंक के घर गे हन। तो घर जाहूँ मैं हा अउ घर जाके करहूँ पढ़ाई, घर जाहूँ मैं हा अउ घर जाके करहूँ पढ़ाई। तो कुछ ऐसे संपन्न होइस हे आज के सगाई। त आज के वीडियो ला बस अतके धुरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।